जोहार गे गाते को तेहना ब्लॉग दो तबन कड़ी अड़ी सीरियस धरा गया और कथा तो नौकान कना कि अब ओड़ा रमा डंगरी मटांग हना और ओना साथे मिहु तो निया किछि दिन मांग रे भाई सेता मटांग हेजाते ना मिहु के कटी आघात का दे कटी जोर के आघात कना और ओना परे परे खन के डॉक्टर द्वारा ट्रीटमेंट चालू अकान गया और तेहेन हुयो कना सेकेंड और डॉक्टर चेक एटा कि चलका हना चलका बांगा मेनते डॉक्टर मा तबने मेने कि ठीक होय कटी टाइम लगा बस आशा अब टाइम रगे जो ठीक होमा निया कथा किन मेना जदि आपेरेन हो हना को डंगरी को मरम को निका तो उनको आहो ख्याल दोय मा तबन चदा से उनको हाबोरिन फैमिली लगा के